पाछे आई छ। आई तीन कोनी भेनेन। रोतू रोतू वाट लगान दादी आई जाओ। भेने आई जा। हो। काई भेनेन दिने कोनी, पण भेने घणी मोटो प्रेम करच महाराज। वा, वा। लारती जर अंतर न पाडे हमारे प्रकाशन गोरख। हा। खरोच भजन वेगो। आणि याडीर खरोच मोक्ष चली गी करता। वा, वा। आणि येरे करताच भजन रचिये। हो। बेटी बाळी, एखादी वणा जरी आता कमी पड जाय। हा। तरी गोरख पदरेर पिसा घालिये। हमारे प्रकाश भाऊ पदरेर पिसा घालिये। वा। ओनू पिशी मायरे ओनू नाम के। घर कोनी येते पण 200-200 रुपया दोई भाई देना के। वा, वा, वा। अतरा मोटो प्रेम छे महाराज। भाई भेनेरो। आणि जीवन जर आचो जगे, वा। असे भेने नेनोती नाता रकाडे, वा, वा। येनच कच खरो भजन। हा। हमारा नेम दुसरे भजनेम काई मजा छेनी महाराज। हो। आणि जते स्थानी याडी बाप काईच महाराज। हा। याडी बिना माये, ए माता बिना माये। नाके तर। वा। हा, पण वर याडी बाप धेनेर माई आव। वा, वा, वा। आणि वरे करताच कच सारी मलक जरी रिय, हा। तरी बेटीन खर्रा जाऊ। और जनाबाई महाराज सदा आवडा केला। वा, वा। हा, जाच सासू रोसो। ए, जाच सासू रोसो। ए याडी बाप चले गे दोई। अब उरो कोनी मारो कोई। माये रे रो, यात कोई दिसनी ना। जात सासू रोसो। माये रे रो, यात कोई दिसनी ना। जनाबाई महाराज केला, आई बाप देले कोणी। वा। माझे उरले नाही कोणी। हा। जते स्थानी याडी बाप छ, आणि वते स्थानी खरो मायरो छ केला। वा, वा, वा। अहो महाराज आजी केला। हा। आबा सरगी मारी वाट। परपंचेरो याव गोविंद। माये रे रो, यात कोई दिसनी ना। अन माये रे रो, यात कोई दिसनी ना। ए आबा सरगी मारी वाट। परपंचेरो याव गोविंद। माये रे रो, यात कोई दिसनी ना। अन माये रे रो, यात कोई दिसनी ना। जनाबाई महाराज केला, आता सरली माझी वाट। वा। पंचाचा आला विट। आई बाप देले गेले।